नाख दोय पंचे खटका ओन्द खटका एंड़। दोय सोयता पट्टी, the 16th chapter. कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना ढर्रा, the lifestyle of Kurukhars. कुँड़ुख़र हुनर नलख नू मल केरर। नन्ना ख़ोंड़हा ता ओक्ताचका हुनर आलर गही एड़पा गे कुँड़ुख़र गोट्टा चान धन खुर्जी पुराबआ लगियर। नन्ना नन्ना जको नलखन धन खुर्जी तिम चोदआ लगियर। हुनर आलर गही एड़पा गे धन खुर्जी पुराबअनन जेवड़ा चिअना बआ लगियर। गोट्टा कुँड़ुख़ राजी नू अड्डा अड्डा पेठ ओक्का लगिया। पेठ ती कुँड़ुख़र तम्है चाड़ गही आलोन धन खुर्जी चिअर एड़पा ओन्द्रआ लगियर। कुँड़ुख़र ढिबा कौड़िन मोल मल चिच्चर। कुँड़ुख़र ने हूँ कारोबार नलख नू मल इत्तियर। कारोबार ननू आलर बहरी ता नन्ना नन्ना ख़ोंड़हा तर रहचर। कुँड़ुख़र कारोबार नू मल इत्तियर औंगे धन खुर्जी गही भाव ढिबा नू एवंदा बग्गे मना लगिया अदी गही होस मल उइया लगियर। कारोबार ननुर एवंदा बग्गे बआ लगियर अदिनिम कुँड़ुख़र पत्तआ लगियर। कुँड़ुख़र गही जिया मुरुख सुर्रा रहचा। घत एरर कारोबार ननुर कुँड़ुख़र गही धन खुर्जिन फपटा हेलरर। आर धन खुर्जी गही उइजी नू भाव ती जुक्की ढिबा चिआ हेलरर। कुँड़ुख़र जुक्की ढिबान एड़पा होअर मेदआ पोल्ला हेलरर। कुँड़ुख़र गही धन खुर्जी उपजचका ओना मोख़ा गे पुरकस मना लगिया, पहें ढिबा कौड़ी गही तौल नू मुरुख जुक्की मना लगिया। एड़पा नू एकासे ख़द्द ख़र्रर बग्गे मना हेलरर, अन्नेम ढिबा कौड़ी गही बग्गेम चाड़ मना हेलरा। पद्दन ता जको एड़पा गही अन्नेम दसा रहचा। धन खुर्जी तुले चाड़ बेड़ा नू ढिबा कौड़ी बेद्दा पोल्ला हेलरर। चाड़ बेड़ा ढिबा कौड़ी बेद्दा गे हपट होपट मनर असन हिसन काला हेलरर। कुँड़ुख़र कारोबार ननू आलर हेद्दे केरर। कारोबार ननुर कुँड़ुख़र गही दसन थाचर आर मुरुख चरपट रहचर। कारोबार ननुर कुँड़ुख़र गे पैंचा ढिबा चिआ गे गच्छरर पहें आर ढिबा चिअना ती मुन्ध जामनी बेद्दा हेलरर। कारोबार ननू आलर ती ढिबा होचका ख़ोख़ा किर्तओ बिरी होचका ढिबा गही ख़द्द हूँ चिअना मना लगिया। जुक्किम उला नू ख़द्द मूली ढिबा बराबरी मना काला लगिया। ढिबा चिऊ आलर ख़द्द गही भाव तम्है जिया अख लेखे उइया लगियर। ढिबा हुऊ आलर गही दसा एन्ने मंजा केरा का ढिबा होचका ख़ोख़ा उल्ला गछरका लेखे ढिबा किर्तआ पोल्ला हेलरर। ढिबा चिऊ आलर कुँड़ुख़ारिन ख़स्सा हेलरर। कुँड़ुख़र गे तम्है मझी तिम ढिबा मल ख़क्खरआ हेलरा। ढिबा किर्तआ पुल्लू कुँड़ुख़र ढिबा चिउर गेम तम्है ख़ल्लन बंदहा नना हेलरर। कबुअर का कुँड़ुख़र ख़ल्लन जुक्की ढिबा ती बीसा हूँ हेलरर।